ए जी हई का करतानी? हई बताई जगत दुलारी जी द्वार पर आ गइल बानी, अरे वो अभी तक तैयारी ना भइनी। सब तैयारी हो गइल बा धन, छोट जन कर मन। नौ दिन पाठ कर पेन के पियरिया रची रची कहरे के सिंगार ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरवा पिया खड़ा बाटे बाघवा कहार रे रामा खड़ा भइल रथवा दुआर रे रामा। प्रेम से बोलो जय माता दी। फूलया ढबूल लेके आइल मोलिनी आगो बड़ुए बेताब मई के पूजेला चरनी आगो। अरे और भी चीज लागेला ए पिया हो गंगा जी के पनिया लइहा मड़वा दवनिया लइहा कनला चननिया लइहा हो सब चीज को देनी जोगाड़ ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरवा पिया खड़ा बाटे बाघवा कहार रे रामा खड़ा भइल रथवा दुआर रे रामा। झरब पौआ गामा छा से होई है मैया खुश है धनी देवलोक के कमी ना हो खेद बे महसूस है धनी। अच्छा लास्ट एक और चीज कह दे ए पिया हो नवगो कुंवार खियैहा जागरण भार करैहा अखिलेश खेसारी बोलैहा हो संजय आदर्श बातैया ये रामा डुलिया से मैया के उतारा हीरवा पिया खड़ा बाटे बाघवा कहार रे रामा खड़ा भइल रथवा दुआर रे रामा। ए जी पूजा करावे खातिर सुलभ बाबा आ गइल बानी। रची रची कहरे के सिंगार